नादरीन असीं हिन वक़्तु जोही बिराज ते बीठा आहियूं कारी मोरी जे भरिसां हीअ ॿेले पतण ॻोठ वारी जाइ आहे जितां हिन वक़्तु जेको आहे जोही बिराज खे कट लॻण वारो आहे ऐं तव्हां ॾिसी सरकारी मशीनरी आई आहे इंतिज़ामिया आई आहे वॾे पैमाने ते जेको आहे सो हिते तयारी कई वई आहे खेरपुर नाथन शाह ॾांहुं जेको पाणी वञी रहियो उनजी ज़ोर खे टोड़ण जे लाइ हिते फ़ैसिलो कयो वियो आहे अॼु फ़ैसिलो कयो वियो आहे त बिराज ते कटियो वेंदो ऐं जंहिंखां पोइ जेको सो उन पाणीअ खे रोकियो वेंदो त जीअं खेर शाह मेहर ऐं ॿिया इलाइक़ा बची सघनि तव्हीं ॾिसी रहिया आहियो त हिते हज़ारनि जे तइदाद में माण्हू गॾु ज़िले इंतिज़ामिया बि आहे ऐं क्रेनूं नज़र अचनि थियूं साम्हूं

हीउ ओचितो फ़ैसिलो कयो वियो आहे ऐं हिन है, ओचिते फ़ैसिले खां पोइ ईअं ई जीअं हीअ ॿोडि बो, जेका टोड़ी बंदि खां पाणी टुटो आहे ऐं माण्हुनि खे शिरक ॾींदी आई आहे ऐं उहो साॻियो ई शिरकु जेको आहे हिन कट खां पोइ हिननि ॻोठनि जे माण्हुनि खे अची वियो आहे नादरीन हे तव्हां ॾिसी रहिया आहियो त हज़ारे माण्हू जेके आहिनि उहे थी चुका आहिनि हिते इंतिज़ामिया बि पहुती आहे दादू ज़िले जी रेंजर्स बि आई आहे आर्मी बि आई आहे पुलिस बि आई आहे डी सी ओ दादू ऐं डी पी ओ दादू बि हिते पहुतो आहे हीअ ॿेले पतण वारी जाइ आहे जिते क्रेन बीठी आहे ऐं कट ॾेई पाणीअ जो ज़ोरु टोड़ियो वेंदो ऐं हिन पाणीअ खे मंछरु ॾांहुं नेकाल एम एन वी एफ पी जे विच में हीउ पाणी सफ़रु कंदो जोही बिराज जो नादरीन हीउ जोही बिराज जो ओलाहो पासो आहे ऐं ओलाहे पासे खां ई ॿेले पतण जो शहरु आहे हीअ ॻोठु आहिनि ऐं तमामु हज़ारनि जे में माण्हू जेके आहिनि उहे हिन वक़्तु लॾ पलाण करे रहिया आहिनि हीअ लॾ पलाण जेका आहे उहा तमामु पैमाने ते रही आहे ऐं हिन वक़्ति अची चुकियूं जोही बिराज खे कट हणण जूं तयारियूं थी रहियूं आहिनि नादरिन हीअ कट आ वारी जाइ आहे ऐं हिते ई क कट लॻंदो ऐं हीअ रेंजर्स ऐं पुलिस जेका आहे सा माण्हुनि खे परे करे रही आहे ऐं हितां गाॾियुनि खे अॻिते कढियो पियो वञे त जीअं हीअ गाॾियूं फासी न पवनि कट लॻण खां नादरीन जोही बेराज के बेलो पतण वटा ही कट हणण जी कोशिशि जारी आहे ऐं जेका तक़रीबन अठ खां ॾह कलाक ॿुधाए पियो वञे टाइम लॻी वेंदो वक़्तु लॻी वेंदो छाकाणि त हज़ार फुटनि ते जेको आहे सो कट हणिणा विच में जेके सो उन जा ॿुंडा बि छॾिणा सौ फुट जा चारि कट जेके हया वेंदा उनखां पोइ हीउ पाणी जेको सुपरियो एम एन जंहिंखां पोइ हीउ पाणी जेको ए जे पी बंदि एम एन वी ड्रेन जे विच में बीठो आहे उहो जोही बैराज पार करे ऐं मंछरु ॾांहुं वेंदो हद पिणु ताॻी रहंदी मंशूर ॾंढ ताईं जेका ए पी बंदि वारी हूंदी ऐं हेॾां एम एन वी ड्रेन वारी हूंदी हिन कट लॻण खां पोइ खेरपुर नाथनशाह जो जेको शहरु आहे हिन वक़्तु तमामु वॾी ख़तरे में आहे ॿोॾि जो पाणी हुनजे वेझो पहुची चुको आहे उन ते फ़र्क़ु कहिड़ो पवंदो आया हिन कट लॻण खां पोइ हिन जोही ॿुॾण खां पोइ खेरपुर नाथनशाह बची सघे थो या नथो बची सघे बहराल इहो जेको आहे बहराल इहा सूरत हाल जेका आहे उहा हिक ॾींहं जे अंदरि वाज़े थी वेंदी ऐं हीअ जेको अॼु फ़ैसिलो थियो आहे इहो फ़ैसिलो जेको पंज ॾींहं अॻु में थियणु घुरिजे हा हिते इलाइक़ाई छिकताण जे करे इहे इहा फ़ैसिलो न थी सघियो हुयो ऐं जंहिंजे करे एम एन बी ड्रेन खे खेरपुर नाथन शाह वारे पासे खां घारा लॻा ऐं खेरपुर नाथन शाह ऐं उनजे आस पास मां हज़ारनि जे तइदाद में माण्हुनि खे लॾ पलाइण जो मुंहुं ॾिसणो पइजी वियो पोइ थी आहे हिते जोही बेराज ते ऐं हिन तालुक़ पिणु

जिते जिते बि जंहिं माण्हुनि खे तकलीफ़ हूंदी असां सभिनी खे तकलीफ़ पहुचे थी ॻाल्हि इहा कोन्हे त मां ख़ैरपुरनाथन शाह खे बचाइण लाइ आहियां या ख़ैरपुरनाथन शाह खे नुक़सानु थियो आहे त उनजे लाइ आहे हीउ मुंहिंजो शहरु ज़रूरु आहे बाणो शहर आहे पर जेतिरो ॾुख मूंखे जोईअ जो में ॿुॾण जो थींदो ओतिरो ई ॾुख ख़ैरपुरनाथन शाह या दादू जो थींदो जिते बि तकलीफ़ आहे असुल में इन्हनि हुकुमराननि जी ग़लति पॉलिसियुनि जे करे इन्हनि जी जेका आहे ग़लति इंतिज़ामी जेको इन्हनि जो आहे ग़ैरज़िमेदारा जेके हल हिननि जा रवैया आहिनि उन्हनि जे करे वॾे में वॾो नुक़सानु थियो आहे इन्हनि जी ग़लति पॉलिसियुनि जेको आहे सो सॼी सिंध खे दरपदर कयो आहे सॼी सिंध जे माण्हुनि खे दरपदर कयो आहे माण्हू घिट तव्हां ॾिसंदो रोडनि रस्तनि ते परेशान आहिनि पंहिंजा ॿचिड़ा वठो उन्हनि जा रोज़गार उन्हनि जा घर सॼी सिंध खे तबाह करण में हुकुमरान

અમે બગાડવા દે ખાલી છે ખદ ન આય ખબર હે ખબર હે સહી માણો યાર કંદે ચાહી ગો ઘારો હોય દા પાથા પાય ઘારો નઈ ને નારી દે પાથા પાય આને લગા કે ઇને લાગે નિમાજ ચાહી ગો કેતે દું પાછે

नादरिन ई खेरपुर नाथन शाह ऐं इंडस हाईवे जे बिल्कुलु भरिसां जेको आहे खुदा वाह खे हिकु ताज़ो ताज़ो नओं घारो लॻो आहे ऐं उन घारे वारी जाइ ते सूबाई वज़ीर अमीर नवाब साहबु बीठो आहे जेको ज़िले दादूअ में पंहिंजूं ख़िदमतूं सरंजाम ॾेई रहियो आहे असीं हुन खां पुछंदासीं त हिन वक़्तु मशीनरी छो न आई आहे इंडस हाईवे बची सघंदो या न बची सघंदो खेरपुर नाथन शाह जे ॿुॾण जा इम्कान जेके आहिनि उहे थी चुका या वधी रहिया आहिनि साईं सलामु वलेकुम सलाम अभी जो इहे टूटा आहे खुदावा तो मशीनरी नज़र नहीं आ रही हाँ रहीम। बिल्कुल आपने सही कहा है और हम वहाँ से दामरा से सुबह से विजिट पे हैं दामरा को देखे आए पहले वह मशीनी वशीनी लगवा ली और वहाँ पर तकरीबन यही सूरत हाल थी तो वहाँ से निकलने के बाद हम आए सपरा पे और सपरा के बाद फिर ये जो अजला तो यहाँ हम देखते चले आए आखिर तक ये आखिरी वो है ब्रिज है जो हो चुकी है नहीं अगर और, ये बंद न हुआ अभी और, एक घंटे के हा, अंदर हा, तो हा, ये इंडस हाईवे तो हा, डूब हा, जाएगा हा, हा, वही वही उसी तरफ आ रहा हूँ तो जाहिर है कि इन तमाम सूरत हाल को देखते हुए रात को भी मैंने कराची से मशीनें मंगाई थी चार स्कूमेटर आए थे और अब भी वो रास्ते में है अल्लाह करे जल्दी पहुंच जाए चाहे स्वेटर अभी यहाँ से ही मंगाए हैं इरीगेशन वालों से भी मैंने रबता कर लिया है उनके एस और चीफ इंजीनियर और उनके अभी कैनशाह में कुछ स्टाफ आ भी गया है तो वो भी अपनी मशीनरी और अपनी मटेरियल ला रहे हैं अतःमकान यही कोशिश है लेकिन आप जैसे पोजीशन देख रहे हैं इस पोजीशन के तहत तो बहुत करटिकल सिचुएशन हो गई है जिसको काबू करना मुश्किल भी है लेकिन नामुमकिन नहीं है इसीलिए हम ख़ुद भी हैं और तमाम डिपार्टमेंट को तमाम लोगों को और अपने जो एम एन एज हैं एम पी एस है, है पार्टी के लोग हैं तमाम वो है उसमें हरकत में हैं और कोशिश हमारी यही है और मैं समझता हूँ कि अभी अगर जोही का जो मसला है वो थोड़ा सा हल हो गया तो हो सकता है वहाँ से भी प्रेशर कम हो अब मैंने वापड़ा की चेयरमैन उनसे भी बात कर ली है शकील दुरानी साहब से उन्होंने भी यकीन दिलाया है कि हम यहाँ पर जो एम एंड वी है उसमें पानी थोड़ा सा कम कर लें और साथ साथ में वो जो ब्रिज वहाँ पड़ी है उसमें एम एंड वी है तो उसमें भी काबू आए तो जाहिर है कि ये इंसान के बस में जो भी चीज़ें होती हैं उस हवाले से अच्छा हम अच्छा कोशिश कर रहे हैं पानी खेरपुर नाथन छा के नज़दीक पहुँच चुका है क्या समझते हैं कि बच जाएगा शहर नहीं इन शाला हमारी तो कोशिश यही है कि हम और अगर कुछ भी नहीं कर सके तो अभी यह है कि कैंशा को बचाने के लिए सर थोड़ा कोशिश करें करेंगे भरपूर जदोजहद करेंगे और इन शाह उसको आ, के, के, को किस कोशिश करेंगे? ये इसीलिए कि ये जो बराबर में हाईवे आपको नजर आ रहा है इसके साथ साथ जो ये है आ, न, ये जो बाईपास है क्या नाम है अब कैंशा का आ, तो उस पर हम ये कोशिश करेंगे कि हम मशीनरी लगा के उसको थोड़ा सा ऊंचा कर लें और ये कोशिश हो कि जितना मुमकिन हो सके आ, उस हद तक इस शहर को हम बचाएँ